संचती, ते न चुके कल्पांती। हमार उपसरपंच साहेबेर कडच काई को वेगीच कच। हा? काई वेगो कडेन। हा, एवढे भजनेम दिशे खान रुपया दनी, पछ कड दुखेनी। हा, बरला। हा, हमारो संजय किशनराव राठोड, उपसरपंच साहेब तांडेर, ओर सामती 101 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन सुरुवात। बापू केलागो छ, कर मेरिया हो जागणी। ए कर मेरिया। कर मेरिया बा हो जागणे। ए कर मेरिया। हमार भजन सांभळन हमार तांडेरो सरपंच साहेब आनंदराव किशनराव राठोड, या हमार सरपंच साहेब सामती 101 रुपयार देणगी मळीच। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। करन भजन को, हरिचंद राजा पर उपकारी कुकर करम घोर। ए कर मेरिया। भगवान बी घणो वेंडोच। नाम लेवाळे पर आंगाडी चोट पाडच। आंगाडी भगवान कडेप चोट पाडच। कोनी काई? पाडो नी रे, सरपंचेर कडेप चोट। हाव। आप देखनी, हरिचंद्र राजा आवडा पर उपकारी रे। पर उपकारी रे। ओन सुद्धा कर्म घेरो। हाव, घेरो रे। कोनी काई? काई केलागो छ? काई रे? विश्वामित्र गुरु राजा लीधो भरसा पार। कर मेरिया। हमार भजन सांभळन हमारो भगवान दगडू पवार कंडक्टर साहेब, ये हमारे कंडक्टर साहेब ये सामती 51 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन सुरुवात, चालू करेन सुरू। गुरु चरण बंदा हरदम रेणु। गुरु चरण बंदा हरदम रेणु। संत संगत मा प्रभुरो गुण गाणो। नरदेह सफल करा। 84 फेरी चुका मोक्ष पदे। वा जोडी। हमार भजन सांभळताणी अंबादास देवीदास राठोड, है हमार तांडेर कार्यकर्ता, ये बापू सामती 51 रुपया और साथोसाथ हमार नत्थू भगवान राठोड कारभारी, या हमारे कारभारी बापू सामती सुद्धा 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्य सुरुवात। हनु कुण केरो? संत लोक केरे छ। काई केलाग पण हरिचंद्र राजान? 3.5 मण सोनो मांगो भरसा पर। ए कर मेरिये। करताणी हमार भजन सांभळन हमारो आनंदराव किशनराव राठोड तांडेर सरपंच साहेब, असे सरपंच चावच तांडेम। हा, पिसा दिने तो मस्तच छेनी आपले। तो खासच झिलक्या दोयन। आछे भजन बोलरे करताणीन 101 रुपया देणगी मळी, धन्यवाद। और साथोसाथ हमार पांडुरंग गोपा राठोड, जुने भजन घणे आछे लागरेच भा करताणी ओर सामती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू करें सुरुवात। कोनी काई? 3.5 मण सोनो मांगो, भर सपनेरे माई। ऊच कोनी तो मसाण खाई मा किधो नौकरी वरस भूको। ए करमेरिये। पण ये मनेन काई करून लागी। आवडा जर आपण भगवानेर संगतेम रेर छ तो, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची रे। परमार्थ जर जितेर विये। हवा, हवा। तांडेवाळेरो जर मन आपणेन जितेर विये। जितेरच जर विये तो। तांडे माई जर आपणो नाम करेर विये। करेरच जर विये तो। तो काई करून लागी? काई रा? ये मनेन बंदा मोयेती छडाणो, मान अपमान समकर मानणो, हर घड़ी चित ओ प्रभुती लगाणो। बोला। करणी करण जाणो। वा जोडी वा। 84री फेरी चुकाणो मो बाबो। हा, हाई भजन सांभळन हमार तांडेर सरपंच आनंदराव किशनराव राठोड, या हमार सरपंच साहेबेर केणो छ भा की आपणे आता एक रायसन दुकानदार छ, आछो मनक्या छ, देखेर काम छेनी, शांत बेटो एरो छ। आपणो भी यूट्यूबेम नाम जाणो, काई 100-50 काई दे, जको दोन यूट्यूबेम नाम घालो भा, करताणी वो सरपंचेर केणो छ। जेरी इच्छा छ, जको देतो आवो छ तो हमारो, हा, हमार तांडे रायसन दुकानदार एर नाम जायचे आव करताणी। और सर हमार सरपंचेर केणो, सरपंचेरो करन के कचे घडियाती आओ, पाणी आवायो भारी विपदा भो, ओ करम हरियो। कचे घडियाती पाणी भरो भारो पता। ए करम हरियो। हा, हमार भजन सांभळन हमार तांडेरो नायक वसंतराव किशनराव पवार, वसेच हमार तांडेर माजी सरपंच व हमार वसंतराव सामती 51 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। करण संत केताणी गे सुभाष काई के लागेच? कुबुद्धि कुवासना ओ हटातो रेणू। अलख निरंजन घटेम देख लेणू। देव कती छेनी भेना। हा, दरवणा कुचुमा केनी काई हियो तो ईश्वर सिंग बापूर भजन ध्यान करले जाव, बरोबर कळ जाव। काई को? कुबुद्धि कुवासना हटातो रेणू। वा, वा, वा। अलख निरंजन घटेम देख लेणू। अमृत रस प्याला पीते रेणू। येर माई अमृत छ। कळिये जन। पण सत्य धर जना अमृत प्याला रस पीते रेणू। सत्य धर्मेती आये चालणू। भजन सांभळन हमार तांडेर विठ्ठल रामसिंग राठोड, हमार पालकीरो उपाध्यक्ष, जिल्हा चालरी करतानी ओर सामती 51 रुपया छ। ओर साथो साथ, हा, अबाल कुण को दिनो तो रे? हा, वसेज हमारो भास्कर जाधव रेवाळो केहाळ, ये हमारे पालकीमा यावाळो बापू छ, ओर सामती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद। वसेज हमारे भगवान, काई छ ओर नाव? राघव ज्ञानेश्वर पवार, ये हमारे राघव भाऊ सामती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद। और साथो साथ हमार सतीश दादा विनायक राठोड, ई ग्राम पंचायत सदस्य कार्यकर्ता, छोस मनक्या छोरा छ हमारो, ओर सारू, ओर सामती सुद्धा 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। चालू करेन सुरुवात, चालू करेन सुरू। लोक पाके घडियाती पाणी भरच। लोक पाके घडियाती घडियाती पाणी भरच रे। पण हरिश्चंद्र राजा हा, कच्चे घडियाती भरो। कच्चे घडियाती पाणी भरो। अरे वा, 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 वा। ऊच कोनी तो? काई रा? आजी काई किदो कछ? काई या? डोमिया घरा किदो चाकरी डोमा होन मार। ए कर मेरी। बस, आपण जर बाई वाटेन जारी ही। जारी ही तो। आपण महाराज छा नी? हो, महाराज तो छाज नी रे। हाव। लोक महाराजच कस। महाराजेर बाई जर वाटेन जारी, एखादी भजन्यार बाई जर वाटेन जारी, आणि दुसरो मनक्या जर बाई जर करे, बाई कत जारी छी? बाई कत जारी छी? तो आपण जीव बळन राखे जावच। राखवे जावच रे। पण हमार हरिचंद्र राजा कोनी काई? बनारसेमा राणी नाव छो भरी सभा रे। ओ करम हरियो। ओनकच भक्ती। अरे वा। वसेज हमार तांडेरो कारभारी, वसेज तंटामुक्ती अध्यक्ष हमार विनायकराव सकाराम राठोड, ये बापू सामती 51 रुपयार देणगी मळीच। ओर साथो साथ हमार शंकर रामचंद्र पवार, ये हमार शंकर मामा सामती सुद्धा 21 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्य सुरुवात। वा। कारण शेवटेन ईश्वरसिंह बापू कछ, कोनी काई? अंकुश चव्हाण चालनी जल्दी, अंकुश चव्हाण जल्दी आजो। ओर शेवटेर माई कडवा माई बापू के लागो। दास ईश्वर सिंह बापूजी रो केणो। बापू ईश्वर सिंह बापूजी रो केणो। आपलो आपलो धर्म गोरो बचाते रेणो। जाते करिता बंदाओ प्राण देणो। ई बचन बापूरो के। 84 री फेरी चुकाणो मोक्ष धामो। दास ईश्वर सिंह बापू केरो करम साजरो, ओ करम रियो। हा, हमार लक्ष्मण मानसिंग राठोड, ये हमार तांडेर कार्यकर्ता, ये हमार लक्ष्मण भाऊ सामती सुद्धा हमार झिलकरी 51 रुपयार देणगी मळीच। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्य सुरुवात छ। असो एक भगवान आपणेन माई मागणी मागो करतानी आपणेन सारी वात कळो। कारण आजेरो भजन केरो छ? आजेरो भजन सेवा भायारो छ। कोनी काई? पण हमार बापूर भजन बोले कतो बुडे ठाडे लोकुर डील हालेन लग जावच। ओंदुर मुंडी हालेन लग जावच। पण आपण बापूर सेवा भाया जन्मेन आवाळो, जना हानूच गोरमाटी रात भरो भजन गाय, परभाती सेवा भाया जन्मेन आवाळोच करन। जन एक डोकरी आन दुसरी बाईन पूछी नी, तम रात भरो जागरी छो के लागो, काई काम छ? जना ओ टेमेर माई ऊ डोकरी के लाग छ, भाया हमारो आयो जाला हो, ओ गोरमाटी रो जातो बापू मारो। ओ आयो जाला मनायो, गोरमाटी रो धरम। हा, हा। हो, हो, हो। हमार सुभाष देव चव्हाण, ये हमार सुभाष भाऊर केवणारोज भा, ईश्वर सिंग बापूर एक भजन बोलेस के छाई किदी एर बारे में बोले, जम से नहीं डरूंगा रे। ओर सामती 101 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। हमार काळूराम हिरामन पवार, हमार ग्रामपंचायत सदस्य, तांडेर कार्यकर्ता, नवो घर मस्त मांड मेलो छ। ओर सामती 51 रुपया देणगी छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया बाई के लाग छ, भाया मारो आयो जलमेन, गोरमाटी रे कुळे म, बंजारा रे कुळे म। कोनी काई? भाया मारो आयो जलमेन, गोरमाटी रे कुळे। हा। हा, हा। हो, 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 हो। हमार देवीदास मानसिंग राठोड, ये हमारे देवीदास भैया सामती सुद्धा हमारे झिरकरी ग्राम पंचायत सदस्य ओर सामती 51 रुपया देणगी मळी छ, धन्यवाद, धन्यवाद। भाया मारो आयो जलमेन, गोरमाटी रे कुळे। कोनी काई? हा, जर ना आयो तो ठोका बेसी आपलारती। ए भाया मारो आयो जलमेन, गोरमाटी रे। ओ भाया मारो। ए भिया। हा, हा। वा जोडी वा। हमार कनीराम मानसिंग राठोड सेवा भायार जन्म आछेत राती वेवाळो छ। करन ताणी ओर सामती 51 रुपया और साथोसाथ हमार जोरसिंग यूट्यूब चॅनल, ये हमार गोरमाटीरो यूट्यूब चॅनल छ। ये यूट्यूब चॅनल आता ढेर दिकारोच, पण सारी देशेम दिकावाळो यूट्यूब छ। ये यूट्यूबेम सारी वाते आपणेन मळेवाळ छ। हमार घनोडी वाळेर पूर्ण लोक आपण दिकायवाळ छा। आपण आरती बोलेवाळ जको उन माई दिकावाळ छा। रातेर पूर्ण लोकोर सुद्धा नाम आवगे छ। ओर सामती 21 रुपया और साथोसाथ दयाळू नरसिंग पवार, हमारो तांडेर कार्यकर्ता, ओर सामती 21 रुपया और साथोसाथ, छे काई संपगे। हा, केलाग छ। बापू मारे आयो जलमेन, गोरमाटी रे कुळेम। जना काई कीची वो? ए 12 वरस वेगे, हमार धर्मणी याडी पाणीन गी। वो तेर बाई केलाग, येरो मुंडो मत देखो, आई वांजड़ी। कोनी काई? वांजड़ीर मुंडो 6.5 महिना न देखणो करन केलाग। माईक लेतो जो कन। हाव। कोनी म्हणा तू बाई मन कॅमेरा मेलोची काई? कोनी काई? हा, ओ टेमेम की। जना मार धर्मणी याडी, काई की? सेवा भायान जलमेन का लाई? का रे? रात भर रोई ओर घर, केरी समाचार। ए काई मारो नसीब फुटगो, बेटा का छेनी मारो घर। हा। हा, हा। भजन सांभळन हमार तांडेरो सरपंच आनंदराव किशनराव। वा। किशनराव राठोड। अरे वा। ये हमार राजू खूब काई झिला आचो करच करन। ओर सामती 101 रुपयार देणगी मळी छ। अरे वा। हा, ओर साथोसाथ हमारो आतम बुडो डोकरा वेगो, तरी झिला आचो कररोच करन ओर सामती 51 रुपयार देणगी छ। नंबर एकच छ। कोनी काई? हावनी रे। दोई सारखे छ। हाव, हाव। कोनी काई? हा। धर्मणी याडी ओटमेन रोरोन ताणी मालकेन केलाग। काई किया? ए नायक! ए नायक, काई की? हायनो अतरा कडक कोन बेले, मिठो दाग बोली रे। तू मनक्या छी। हावनी रे। तम मनक्या छो, तम भगवान छो, आपणेन बेटा का छेनी? तम देव छो। तम देव छो। हावनी, हावनी। बेटा जर न वेतो, वेतो म जन्मेन आन मार काई कामेर? काई फायदेरो छ? जना ओटेमेन धर्मणी याडी नायक केन लगो छ। काई रे? ए वेंडी। ए धर्मणी। घबरा मत। हमार अंबादास देवीदास राठोड, हमार तांडेर कार्यकर्ता, हमार BJPरो कार्यकर्ता छ मोठो, ओर सामती 51 रुपयार देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। आओ, कार्यकर्ता फार्यकर्ता सेवेन आओ, पटपटन दो। म्हणजे नाम जावच आता YouTube. YouTube पे नाम जावच रे। आछो नाम छ करतानी। देते जाओ खाली। हा। महाराजांना देते जाओ। देते जाओ। हा। जना धर्मणी याडी ओ टेमेर माई रोरोन वो नायकेन की। पण वाटो धर्मणी याडी जावो की काई को, ई काई धर्मणी याडी? हा। आर ई बी धर्मणी याडी छ। आवो, ई याडी दिसारी। ओने बी भगवाने सरीको मालक लाभणो ओने भाग्य छ। म्हणजे मालकच घणो आचो मळो। अरे मालक आभालच केला। काई की? लोक राख पिला, राख खाजावाळ छ, राख। खाजावाळ जर काई हमार सरीकता राखेती घणमेन भड़क जावाळ। कोनी काई? हा, संत के, ऐसा पुत्र दीजिए दाना और सूर, मारी याडी। और सूर रे, दाना और सूर। हाई मारी याडीर उपकार। हाई तार याडीर उपकार मारा। कोनी काई? तार याडीर उपकार तोन भजन्या बणाई। बणाई। अन चार घर पोसरी। पोसाई। तार याडी चार घर पोसरी। हाव। एक, दी, तीन, चार, 150 रुपया रोजेती। थाळीवाळो। थाळीवाळो, आप नवीन बसारे हो ना। हाव। अन 150 रुपया रोजेती। चार घर पोसारी। तार याडीर उपकार। खरोच। कपडा जे पेररे भिया। हाव। तार याडीर उपकार। खरोच। बालबच्चान शाळा शिकारे भिया। हाव। तार याडीर उपकार। बराबर। मार तांडरी जर ऑपरेशन वे पिशवीरो। हा। हाई तार याडीर उपकार। ए, हानू कु काई? का वेगो नी? ओती मार याडीर वम काई उपकारी? 30,000 रुपया कोनी घालो काई? बराबर छ। हाव। कोनी काई? हाव। पण बचगी नी? बचगी, बचगी। हा, बचणो मेन छ। अरे गामो गाम देखरे छा, कती बी लोक देखरे छा, खूप गामो गाम अन्याय वेरेच भेन। पण आपणे तांडेर माई आबे ताणी काई छेनी। आबे ताणी मरे कोनी। आबे ताणी? मरे कोनी। खर वात छ। हा। सेवा भायार करणी जो वस्त। ई आता सेवा भायारो, जेतालाल महाराजेरो, सामकी याडीरो। आई दरबारच छ। रामराव बापूर पालखी तांडेर माई छ, तमेन डर छेनी। ओर लार लार तार याडीरो उपकार छ करन ये तांडेन डर छेनी। तार बाप तो अंगाडीच मरगो काई को, अवकाळी रो तार बाप। हाव। अवकाळी रो तार बाप। बराबर। मरगो अंगाडी। कोण के? ई तार याडीरो उपकार। उपकार। कोण क तार याडी? हाव। मोहन जो। जो बेटा। मोहन जो जद बलाय तो जो। हाव। ठालो मत आजो खिचो भरन। ए, हानू केनी। हा, केरती। ठालो मत केनी। के लागी मना। याडी हानू कोनी क, याडी क बेटा। जो। जत तारीख मळे कतराई अपमान वेद। हा, पण जो। जो। पण तारो नाम बळी। तारो नाम एक दन ये मार बाप क बेटा। बेटा। सत्या सत मत छोड। सत्यारी लक्ष्मी एक दन घरा आयक लागो। फक्त हिमतेन हार मत। मोहन महाराजेन वात करी फक्त बापेर धुरा पर। कोनी काई? बाप मर जायर बाद। बराबर। हिम्मत हुई और धुरा पर। हाव। बाप मरगो, एकलो पडगो। याडीन काई बालबच्चा छेनी, एकलोच छी, आतंकवादी। हा। एकलोच छे रे। बराबर छ। हा। भाई ओटेमेन चावच। भाई रेणू। करते भाई न रो तो बाप रेणू। बाप तर रेणू। पण भाई भी वसे चावच। भाई भाई रेणू करतानी हमारो पांडु सोमा राठोड, ये हमारे पांडु मामा सामती 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। जना धर्मणी पगे मुंडी घालन भीमा नायकेन केरी रात भरो रो, रो, रो ना। वा, वा, वा। तांडेर बाई पोरी मुंडो देखेनी मारो करन। हा। काई गुनो करन आयु रे, ओ भगवान रो भेन। बोल, बोल। दोई जण जागे रात दन। दोई जण जागे रात दन। जना ओटेमे विचार लिदे। जना दोयेन विचार किदे। हाव, हाव रे। आपणेन बेटा वेई चाय। वेई चाय। अन बेटा जरूर वेणो। हा, हा, हा। करन ताणी दोई जणार विचार छ। हा। लोक केरे छ? काई ना? ओटेमेन माई लोक कछ। हाव, हाव। सुभाष, लोक केरे छ? काई रे, ढेर तार घरेम लक्ष्मी आई ती। हाव। पण काई करू कछ, मार कर्मेम छेनी। आहा। हाई अजाबाद वात चुक छ। हाई लबाड वात छ रे। लक्ष्मी कती छेनी, कर्म कती छेनी, काई छेनी। ते जागे परत छ। फक्त, हा, लक्ष्मी म्हणजे घरेर बाई। बरे वा, वा, वा। कर्म जको मनक्या। शाबास। लोक कछ लक्ष्मी तार घर वेती, खर वात छ। हा। एखादी बाई जर कमान लाती वी अन मनक्या जर मटकाम, दारूम, कती टुकार नादेम जर पिसा घालतो विये। बरोबर छ तार वात महाराज। तो लक्ष्मी घरेम छ पण कर्मेम छेनी। कर्मेम छेनी तारे। एकांदी कर्म जर मनक्यार आछो विय, आछो मनक्या नोकरी करतो विय, आणि ई बाई जर बेटी बेटी पुडी खानताणी जर पिसा बाजू घालती विय। पुडी खान जर रिमोट दाबती विय। कोनी काई? हा, जमेनी। तो समजेरो लक्ष्मी तार घरेम छेनी। लक्ष्मी तार घरेम। हा, करताणी हमार भजन सांभळन हमारो विनोद उत्तमराव चव्हाण, हाली मुकाम पुणे, मोटो कॉन्ट्रॅक्टदार, मोटो बिल्डर साहेब छ, ओर सामती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, 101 रुपया। हा, 101 रुपया दिनो, 101 रुपया देणगी, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, चालू कार्य सुरुवात, चालू कार्य सुरू। जना ओ टेमेरे माई, जना भीमा नायक को, जर म जाऊं छूं जंगलेमा, तू बेटी रे घर, मार नामेर ध्यानेमा। वा, वा, वा। भीमा नायक जना जारो जंगलेमा, सारी तांडेर लोक वाजा गाजाती वाट लगाए ते रे मारे नायकेन। बोल, बोल। असो नायक आणो झाला बोल। असो नायक आणो झाला बोल, झाला बोल। कोनेर वाट पकडस? जंगलेर वाट पकडली दो रे। जना सारी तांडेर लोक। सारी तांडेर लोक के वाट लगाए छे। वाट लगाए हो ना। कोनी काई? हवनी, हवनी। जना वो तो तांडे माई। हवनी। बाई मनक्या ओर लारती गीद लेन। हवा, हवा, वाट। ओ भीमा नायकेन डपडा पर रमाडती, रमाडती, रमाडती गामेर भार काढी। काढी, काढी रे। जना, हा। ओ टेमेर माई के लागी छे ओ बाई मनक्या। काई की? ए बाना बापू मारो जारो जंगलेमा रे। ए बेटा ढूंढे कारण बापू मारो। ए मारो, ए बाना ढूंढे रे कारण। बापू मारो चालो जंगलेमा रे, बेटा ढूंढे रे कारण। बापू मारो चालो जंगलेमा रे। हा, हा। बेटा ढूंढे रे कारण। हो, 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 हो। बाई की। बापू मारो चालो जंगलेमा रे। बेटा ढूंढे कारण। हा। मारो चालो जंगलेमा रे।